अचानक कृष्णा भैया के आदेश भइल के व्यास कुछ गीत संगीत कर दिया। इनका सब 29 तारीख के भी कार्यक्रम रखल गइल बा। उहे लड़की से शादी रखल गइल बा। तनी कोरस के आवाज उठा दो। हेलो तने उठाइए एकरा के। बहुत सुंदर साउंड है, पूरे बिहार झारखंड के नंबर 1 साउंड है। माता दी है 99 के मालिक छोट भाई। हेलो सोना जी रह दियो चाहत के तलूज के बाबू हम तो गावे नहीं खेल 2-4 शब्द बोलते परस दिल के करीब हमनी के टीम में 2-4 दो दोस्त बानी जा। सोना जी, अभय बाबा, सीए हमारे पंकज भैया, कृष्णा भैया, सोना जी मोना जी कहां बानी? ओम जयंती मंगला काली कि भद्र काली हेलो हेलो इस लेवल का कार्यक्रम बा बुझाई। शशि रंजन जी आई बनी म्यूजिक डायरेक्टर भोजपुरी के, और भाई आर्या शर्मा जी के छोट भाई विजय चौहान जी आई बने। उनको को प्यार आशीर्वाद रहे हमारे सबे बने दिल से। तो सब कोई दुख मत क्यों समझे। हां प्रदुमन परदेसी जी दोनों जाने हम लोग आइल बा। मरोतन पांडे बड़े सब लोग जुटल बाबा। शिल्पी जी एगो गीत गाइले का हो अरे किटा बना दुआवार पनिया मैया। सोना जी हेलो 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 अरे किटा बना दुआवार पनिया मैया। अरे पाँच पेड़ा के तेरा अरे देह पे मैया। अभी जी अरे क्यों है लाया के छोड़ जी जी सबके अभिनंदन